संगवारी हो, एक नया ब्लॉग में स्वागत हे। त संगवारी हो, तुम्हार डाहर मौसम कैसे हे? हमार डाहर तो एकदम ठंडी हे, त हम स्वेटर ला दिन भर पहने हन, निकाले घलोक नहीं हन, अतना समय हो गए। अभी दोपहर के 1:30 या 2 बजत हे संगवारी हो, तब हम स्वेटर पहने हन। और पानी तो एकदम गिरतेच हे भाई, एक एक कन तहू गिरते हावे। मौसम एकदमेच खराब हावे बहुत ज्यादा। तुम्हार डाहर कैसे हे संगवारी हो, कमेंट करके बताहू तो मौसम हा। वहाँ दे संगवारी हो, कतना बेंदरा हे, वहाँ दे मुनगा पेड़ ला पूरा नवा डरे हे। ये देख, छत में बैठे संगवारी हो, बहुत अकन हे कि इति बेंदरा एकदम हे ज्यादा आथे संगवारी हो। पिछले वीडियो में देखे हो संगवारी हो कि कतना बेंदरा से मस्ती करत रहिस हे काव्या और काव्या के पापा। ओ पानी देवत रहिस हे संगवारी हो बेंदरा मन ला, तो बेचारा मन पियत घलोक रहिस हे, प्यास मरत रहिस हे ना, तेखर सेती पियत भी रहिस पानी ला। तो संगवारी हो कि बहुत बेंदरा आथे, बहुत ज्यादा ही बेंदरा आथे। काव्या ये देख ले, खेदे बर आ गे बेंदरा ल, हाँ, हाँ कहाथे। ले तो काव्या चमका रे बेंदरा ल, कैसे चमकाथस? हाँ दे, वो दे, एकदम छोटे हे से संगवारी हो, वही दे एकदम छोटे से बैठे हे, एकदम ज्यादा नाने चन हे। अउ भी फुलगे में बैठे हे बहुत। वो दे, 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 गिर गिर, हाँ, गिर गिर संगवारी हो, देखो बहुत दुखथे। कतेक जाड़ लगत काव्या? कतेक जाड़ लगत हे? आई, बिकट किथे संगवारी हो। हाय। हाय। बाय कर दे। जय श्री राम। राधे राधे। अउ तो संगवारी हो, कौन कौन नहा हो कि नहीं नहा हो, आज बताहू तो संगवारी हो कमेंट करके, काबर कि 2-3 दिन से मौसम तो बहुत ज्यादा खराब हे। और हम तो नहान भाई, लेकिन जो वीडियो बनाथे ना खुद, ते खुद नहीं नहा हे। नहास कि नहीं नहास ते यार? वीडियो काकर बनाथे? तोरे बनाथे, तीन ही नहा। मैं नहा संगवारी हो, जो शूटिंग करत ना, वो खुद नहीं नहा हे। और हम तो नहान दादा ठंडी में, अच्छा लगथे ठंडी ठंडी मौसम भी हे। तो संगवारी हो, एक चीज बताने वाला हूँ तुमन ला कि का चीज पता है संगवारी हो, मोर बहन अभी आय रहिस हे, परसों नरसों आय रहिस हे, तो मोर कुछ गिफ्ट दे हे। वो गे रहिस हे घूमे बर संगवारी हो उज्जैन, त ये देखो मोर लिए कितना मस्त अंगूठी लान के दे हे। दे कैसे लगत हे संगवारी हो, कमेंट करके बताहू। ये अंगूठी हे, तो मन उज्जैन गे रहिस हे संगवारी हो, तो बेचारी ह का लो, का लो करके ऐसे सोचिस होही, तो कुछ भी अब का लूँ, तेखर ले अंगूठी ले लेथों मोर दीदी बर करके ना, वो अंगूठी लेके लाने हे। तो बहुत ही अच्छा हे संगवारी हो, मस्त लगत हे। ऐसे भी मैं ज्यादा अंगूठी नहीं पहनों, लेकिन ये एकदम प्यारा ही लगत हे, तो अंगूठी पहने हूँ। अब कुछ कुछ होथे तो पहनथों अंगूठी, ऐसे एकदम रेगुलर तो अंगूठी पहने नहीं रहा। तो संगवारी हो, दिस अंगूठी तेखर तो वीडियो नहीं बना पाहों, काबर कि भूल गे रहिस वो भी हा। घर जाए के समय ना एतेच में दिस हे, निकलने वाला रहिस हे, तो ऐसे में दीदी तो अंगूठी लानो करके ना एकदम याद करके दिस वो अंगूठी ला। और मन चले गे संगवारी हो, जाए के समय के वीडियो भी नहीं बना पाहों। संगवारी हो, अभी दोपहर के खाना नहीं बना हों, तभी अभी चावल ला धो के रखे हूँ, कुकर में बनाहूँ संगवारी हो। अभी खाना अभी बनाए नहीं हों, बनाहूँ। वो जल्दी चूर जाथे, इसे भी कुकर में धो धो के रखे हूँ चावल मन ला। तो चावल ला धोआए के संगवारी हो तो भीग जाथे, तो जल्दी बन जाथे, 2 सीटी में बन जाथे संगवारी हो, तो जल्दी बन जाही। और सब्जी रखाए हे, ओकर जैसे भी भात हम बनाऊंगी ना। ये दे, अब खाना बन के हम खाएंगे। मस्त खाना खाएंगे गरम गरम। ऐसा मौसम में गरम गरम ही खावे तब अच्छा लगथे संगवारी हो। अउ का बताओं, अउ सब बने बने, तुम्हार डाहर सब कैसे हो तेल बताहू। अउ काव्या ह देखो संगवारी हो कैसे करत हे, एक तो एकदम बिजी रहिथे भाई, बहुत मस्ती करथे। काव्या तो साइकिल में बैठ के दिखा देना, गाना चालू करके दिखा देना। हाँ गा। देखो संगवारी हो गाना चालू करके दिखाथे। अउ चालू कर, अब नाच दे। अउ देख, नाचा तो देख नाच। अउ आ गया। देखो संगवारी हो, इसने मगन रहिथे बहुत ज्यादा, अपन में ही बहुत मगन रहिथे बेचारी हा। ऐसे चालू कर देथे, अब गाना चालू कर देथे, वैसे नाचथे संगवारी हो, आ देखो चढ़ गए पीछे से नाचथे। काय ले तुम्हें गाना गाए तो, झूपत झूपत आवे दाई, ले तो, दे तो चढ़ के। हाँ, ले तो, दे तो चढ़ जा। झूपत झूपत आवे दाई, झूपत, अपन में बिजी हो गए संगवारी हो, तो कहाँ मोर बात में सुनी। अभी तबियत एकदम खराब हो संगवारी हो मौसम के कारण। ले न तो खाना बना डर। आगी लगा के खाना बना डर। मारे हे अपन चूरही, बस सीटी भर बजही, दो सीटी, तहन चूर गे, तहन बस खाबो।